भाई हो दोनों के माई बाप झमेल में आ लड़का लड़की मिलनुआ खेल में। भाई हो दोनों के माई बाप झमेल में आ लड़का लड़की मिलनुआ खेल में। भाई हो दोनों के माई बाप झमेल में लड़का लड़की मिलनुआ खेल में। हमर जराइए गोइराना जाए पिया जवानी हमर जराइए गोइराना एगो नजरिए कारण एगो नजरिए कारण ब्यासी रहुआ तब विद्वान ब्यास बनी। माइयो बाप के दोष बाटे छोड़ले बा छूटा एही से लड़का लड़की तोड़ देता खूंटा। माइयो बाप के दोष बाटे अरे छोड़ले बा छूटा। जे संस्कारी बा जे अपना बाल बच्चा पर गर्जियन ध्यान देवेला ओकर बेटा बेटी ना बिगड़े। रउआ कहनी हनु कि यही से पंडित जी लोग जज बहुत ज्यादा होखता काहे कॉलेज में लव ना करेला पंडित जी लोग। रउआ भी नेट खोल के देखा नहीं। हाँ पंडियो जी के लड़का लव करेला पंडियो जी के लड़की लव करेले। वो अंदर अंदर रह जाला बात। वो लोग घुमियार हो हौ जे आई रहे ह हमरा रउआ कै साल गावला हो गई फोन कै साल कैला भइल करीब करीब हमू ना हई। हमको एक लकड़ीहारा जंगल में आग लगा तो जंगल में आग लगा उसके पहले एक राजा भुला गए थे। राजा को पानी पिलाए शरण दिए रात में। राजा अपना काट दिए कि कभी दिक्कत होगा दुख होगा तो हमारे पास आइएगा। संजोग के बाद की जंगल में आग लग गया। राजा के पास कार्ड लेके गए। सिपाही कहा कि राजा से मिलवा दीजिए इनको। मिलने के लिए गए तो देख रहे हैं कि देवतैया घर में भी किसी भगवान से मांग रहे हैं। क्या तब वहां से गए और लौट के जाने लगे। तब तक राजा खड़ा हुए कहे कि ठाड़ रहो लकड़ी हरा। कले क्या किस लिए? कले कि क्या दिक्कत है? कले कि जंगल में आग लग गया हम जंगल काट के जीते थे। कले कि बोलो क्या चाहिए? एगो 10 बीघा के बागवानी दे दीजिए। कले कि नहीं राजा अब हमें नहीं चाहिए एक सीख मिल गया। कले क्या क्या मिला है? कले कि जिससे आप मांग रहे हैं उसी से अब मैं मांगने का कोशिश करूंगा। रउआ फेर में बानी अजीत हलचल के मतलब भाव अजीत भाई के तब रउआ भी आइल बारे इतना भाड़ा लगा के। रउआ खिसियाइल बानी रउआ के मनावे का ई फेरा मत रहे। लेकिन वकील साहनी के 8-10 साल हो गए आपसे बात किए हुए। क्यों? वकील साहनी के आपसे लालच नहीं है। अरे हमको जिलाने वाला तो कोई और जिला रहा है। और ना विश्वास बा तो हमारा घरे घूम के चली देखी कि कितना महीना में हमारा पूरा परिवार में खर्चा बा। भाड़ा वाला गाड़ी बा हमार टूटिए बा लेकिन अपन बोलोरो बा। ना कनी के सोना तो इनकम टैक्स ना लागे खातिर पहले बानी। अरे महाराज इनकम टैक्स वाला जब छापा मार दी नु तो ससुराल से मिलल तो निकाल ली रउआ के। राउर गाड़ी तो ससुराल से मिलल बा। यही से कहले कि अरे माई बाप के दोष बाटे। ए नौजवान भैया लोग ध्यान दी माइयो बाप के दोष बाटे छोड़ले बा छूटा यही से लड़का लड़की तोड़ देता खूंटा। ए माल गोरु बाटे ना के बांधल जाओ पगहा। माल गोरु बा कि ओकरा में पगहा लगावल जाओ लड़का लड़किया में। है देखिए हमरा
आई देखिए हमारा सतीश भैया हजारों रुपया के पुरस्कार दिल बानी हमरा के। इहो पैसा हमरा खातिर है। हमरा स्टीलो के शौक नहीं थे, हमरा स्टीलो के शौक नहीं के, लोहो के से हे कितना लोग तो पनिया चढ़ल का लोल गोल हतना हतना मोट पहन के चलता। रोल गोल ना लोल गोल चल के चलता। कौन ठीक वही में के लोले गोल होई रहा उहे बुझाते ना, उहे बुझाता ई लोल गोल है। गुड्डू सानी के डांसर सपना के बाहर निकल लिया हुए लोल गोल पहले रही, रोल गोल ना लोल गोल आ ध के हेंग पखोरलक तो नोटी उटी सब पकोर ले सब गमछी के रागो गमछी के ए माइयो बाप के दोस्त बाटे छोड़ले बछूटा, एही से लड़का लड़की तूर ए तखूटा। तब का भई माल गोरू बाटे ना कि घर में लागो पगहा, माल गोरू बाटे ना। हाँ माल गोरू बाटे ना कि घर में लागो पगहा, आ सती सतवान बन के खोजतिया जगह। सती सतवान बन के खोजतिया जगह। पटना मिलन पार्क देखले बनी? मिलन पार्क वो केकरा से मिले जाई है ना? मिलन पार्क दिल्ली में के मिलन पार्क देखले बनी? मिनी ड्राइव पटना में देखले बनी? वो लोग तो कॉलेजे करता काहे पैसा कम कमाइए शिक्षा कम हो जाए लेकिन संस्कार कम नहीं होना चाहिए। आज पतोहो नौकरी में बाहर 1 लाख रुपया के महीना लेता, बेटो नौकरी में 1 लाख के महीना लेता, लेकिन ओकर बाप मातारी वृद्ध आश्रम में जाके रहता। लेकिन एक गरीब संस्कारवान व्यक्ति है मर जाएगा कर्जा लाद लेगा लेकिन अपना बाप मातारी के नहीं छोड़ेगा। यही से ध्यान रख लगे काम बा। कहले प्रेम ज्योति आन्हर बाटे करे वाला बानर बाटे। ए प्रेम ज्योति आन्हर बाटे करे वाला बानर बाटे। इज्जत बेचलक सेल में, इज्जत बेचलक सेल में, इज्जत सेल में नु बेचता भाई हो। दोनों के माई बाप झमेल में, थाना पुलिस के चक्कर पंचायत के चक्कर में, दोनों के माई बाप झमेल में, आ लड़का लड़की मिलन हुआ खेल में। भाई हो दोनों के माई बाप झमेल में, आ लड़का लड़की मिलन हुआ खेल में। भाई हो कैसे पढ़ाई लोगवा, कैसे पढ़ाई लोगवा, बाहर भेजाई लोगवा। अरे कॉलेज चाहे स्कूल में, जब लड़का लड़की जाके बिगड़िए जाई तो कैसे पढ़ाई लोगवा, कॉलेज भेजाई लोगवा, कॉलेज चाहे स्कूल में। ए माइयो बाप के डर बाटे बिगड़ल नजर बाटे, इज्जत मिला दी हो धूल में। माई बाप के डर बाटे बिगड़ल नजर बाटे, इज्जत मिला दी कहियो धूल में। अब बताइए प्यार करे वाला प्यार वाला गीत यहाँ के गावे वाला उम्र रह गई बा? वो 52 साल के उम्र में बाल बच्चा देखी तो का कही कि बाबूजी हमार प्यार वाला गीत गावत रहे, ओरिजिनल हमरा कर देवे के चाहिए। तो ऐसे कहले भले
देखिए क्या कहता कि इज्जत के बेच दिहला नेति के तेज दिहला इज्जत के बेच दिहला नेति के तेज दिहला दोनों परलक मेल में दोनों परलक मेल में भाई हो दोनों के माई बाप झमेल में आ लड़का लड़की मिलनुआ खेल में अंतिम में अरे जे ऐसन गाना लिखी आज जे तनी ब्यासों के चिन्ह जला के केकरा का कहे के बा अरे जे ऐसन गाना लिखी आ जौन ऐसन गाई इनमें बड़ा खराब शब्द बा लेकिन अभियंता जी विद्वान बड़े से बचावत हनी कि जे ऐसन गाना लिखी आ जे ऐसन गाई आ ओकरा घर से भागी जहिया तो बेनु बुझाई ओकरा घर से भागी जहिया तो बेनु बुझाई ओकरा घर से भागी जहिया तो बेनु जैसन प्यार के गीत लिख रहल बा लड़का लड़की एगो लड़का लड़की भागल प्रेम भइल ऐसे भइल वैसे भइल जे दिन लिखे वाला पर पड़ जाई आ जे दिन गावे वाला के घरे से भाग जाई ओह दिन ओकरा पता चली कि ऐसन गीत ना गावे के तो जवन ऐसन गीत लिखी आ केहू ऐसन गाई ओकरा घर से भागी जहिया तो बेनु बुझाई ओकरा घर से भागी जहिया तो बेनु बुझाई ऐसे ऐसन गीत तो हमने के ना गाइले भाई ताली तो बजवल है और अच्छन तो साचहूँ के हम गलत ना बोली हैं भैया लेकिन रउआ पकड़ लेनी है